हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय जगन्नाथ, गुड इवनिंग। मु सुप्रिया, मो चैनल सुप्रिया एक्सप्रेस 1 2 3 की स्वागत करुची। आशा करुची आपण माने समस्ते बहुत भले थिबे। मु बेटी बहुत भले अछि। एबे तो हेई गलानी 8टा बाजी गलानी ऑलमोस्ट। मु एबे रुटी करबी। आपण माने कोन केमती करूथिबे संध्याल रे खाइबा पई। मु एबे रुटी करबी। आ रुटी बेला होची सेका हबो, तापरे अंडा भुजिया हबो, माछ तरकारी अच्छे खाइबू। हाय संग माने देखंतु मम्मी एठी रुटी बेलुची आ देखंतु टीवी देखु मम्मी आ रुटी बेलुची। एठी गुडू टीवी देखुची, साडे आयुषु मोबाइल देखुची। देखंतु हे आयुषु हाय कर दिया देखो कहूनी। आ पापा आसीबे, आसुंदी बाटरे आसी। देखंतु टाइम लेट हे गलान तांकर। हाय सांग माने देखंतु पापा आसी गले। पापा कौन आछन देखंतु टमाटो आ चिकन पकोड़ा। देखंतु ए चिकन पकोड़ा आयुष आसा पापा आइलेनी। हाय सांग माने देखंतु मम्मी रुटी बेली सालेनी। एक ना रुटी सिखिबो, चलंत देखिबा। सांग माने एक ना देखंतु मम्मी रुटी सेकुची केते बड़ फुलिची। देखंतु ए लुची देखंतु। एमती रुटी फुला जाए। कौन बुझी फुला? हाय मम्मी कौन करचू? रुटी करूची। आओ देखंतु मम्मी रो रुटी सइलानी, लास्ट रहिची। मम्मी कौन काटुचू? पियाज टमाटर काटुची। कौन पाई? अंडा भुजिया हबो। ए देखंतु मम्मी काटुची। ए देखंतु गुड्डू एठी पइची। चला देखिए आयुष कौन करूची। आयुष आयुष देख एठी कमल घोड़े की मोबाइल देखुची। हे देख आयुष आयुष बेसी गोटे होची। देखो देखो हां करछो। हाय हाय आयुष मो तो बेटली बापा मालिबो कहूची। चुपी जा। हाय फ्रेंड्स देखंतु मम्मी रो अंडा भुजिया सइलानी। ए देखंतु अंडा भुजिया रेडी। आमे एक ना खाया को जीवो। देखंतु सांग माने एटी मोर रेडी हो जाई अंडा भुजिया, रुटी। पिला तो तरकारी खाइले ना। आयुष रो रुटी, खीर, चिकन पकोड़ा। देखो आयुष भी कहूची मते दरकार मते दरकार। कौन दरकार तमर बाबा? आज सरप्राइज चिकन पकोड़ा आसी आम पई। देखो सांग माने आमे तो आज माछ तरकारी करथिलु। आज मैं कहली अंडा भुजिया करदवा खाईदवा। ता बापा सरप्राइज देइछन चिकन पकोड़ा आनिकरी। गुटू खाऊची। ऑलमोस्ट 9टा बाजी गलानी। तो मामुनी खाऊची। आयुष को लेंबू दरकार। आयुष तू कौन खाइबू? चिकन खाइबो। केमिति खाइबो? केटे पार्टी कर दो। केटे पार्टी खाइबो? केमिति खाइबो? गुटू खाई दिया, मामुनी खाई दिया। चलो पिला खाई दे सारंतु, तापरे आमे खाऊछु, तापरे मु कथा होछि खाई सारी के। हाय सामाने देखंतु आमे चिकन पकोड़ा खाऊछु। सरप्राइज चिकन पकोड़ा आज आछि। आमे कहि नथिलु। आइस भी खाइछि। देखंतु आइस खाइछ? कोन खाइछ? चिकन खाइछ? केमिति खाइलो? आम करी आम करचो बैकरी खाइल। हाय संग माने देखंतु पिला माने खाई सलेनी। एबे आमे खाइबू एडा रुटी, अंडा भुजिया, मसूर आलू फुलकोबी माछ तो पड़ीगिरी तरकारी हेइतला। एबे आमे खाइबू। खाई सला परे आपण मानन सहित कथा होछि। माने आमे खाई सारलुनु। मोर भी किचन क्लीन सरी गलानी। एबे देखंतु पिला मामुन गुड्डू सोई पड़लेनी।
10:30 हब एबे से सोई पड़ले आयुष भी शोब आम शोबू। हाय सांग मैंने पिला तो शोई पड़े एबे आयुष शोनी मु शोनी आयुष को निद मारला मत भी निद मारला सकाल पिला स्कूल जीवे पुणी जल्दी उठिया पड़ो। आपण मानू जदि मोर वीडियो भल लगला ताहले लाइक करिवे शेयर करिवे सब्सक्राइब करिवे पाखे थिबा बेल आइकन को क्लिक करिवे जहा द्वारा कि मोर नुआ नुआ वीडियो आपण मान पाखे पहुंची जीवो। आयुष को देखो निद मारलानी हाय मारलानी बाय कर दे आयुष बाय गुड नाइट का गुड नाइट नेक्स्ट वीडियो रे देखाबा नेक्स्ट वीडियो रे देखाबा।